ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ. गोविंद
శ్రియః కాంతాయ కళ్యాణ నిదయే నిదయేర్తినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్న ఉపశాంతయే. హరి ఓం. అస్య దేవదేవస్య శ్రీ గోవింద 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 అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య శ్రీ మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయ పరార్థే శ్రీ శ్వేతవరాహ కల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమ పాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శతాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే శ్రీ శ్రీనివాస స్వామినః దివ్య సన్నిధౌ అస్మిన్ దేశే వర్తమానేన వ్యావహారిక చాంద్రమానేన ప్రభవాది షష్ఠి సంవత్సరాణం మధ్యే శుభనక్షత్ర శుభయోగ శుభకరణ ఏవం గుణ విశేషణ విశిష్టాయాం అస్యాం సుమతిదో శ్రీ శ్రీనివాస స్వామినః ప్రీత్యర్థం మమ గోత్రోద్భవస్య. భక్తులందరూ కూడా మీ యొక్క గోత్రం చెప్పుకోవాలి. ధర్మపత్ని సమేతస్య. ఇప్పుడు మీ పేరు మీ భార్య పేరు చెప్పుకోవాలి. సహ కుటుంబానాం. ఇప్పుడు మీ కుటుంబ సభ్యుల పేర్లు కోరికలను ప్రార్థనలను స్వామివారికి విన్నవించుకోవాలి. సహ కుటుంబానాం క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్యానాం అభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామ్యమోక్ష చతుర్విధ పురుషార్థ ఫలసిద్ధ్యర్థం ఇష్ట కామ్యార్థ సిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కరుణాకటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం శ్రీభూమి నీలా సమేతస్య శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కళ్యాణోత్సవం శ్రీ వైఖానస దివ్య ఆగమోక్త ప్రకారేణ అహం ఆచార్యముఖేన కారయిష్యే. సర్వం శ్రీ శ్రీనివాసార్పణమస్తు.
कुरु सर्वमागरुपासतां श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः श्रीमते विकनसे नमः भुगमरीचत्रिकस्सवेभ्यो नमः इदं ब्रह्म पुणीमहे ब्रह्मा पुनातो निरुपमगुणसिन्धुर्नित्यलक्ष्मी समेतो निखिलगोवेद्यो निस्तुलो वेङ्कटेशः रजतरणसमर्चासक्तभक्तौ करक्षीणिसुकृतगे मे स्वाङ्घ्रिभक्तिं वितन्वन् शुक्लां भ्रदरं विष्णुं शिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव वेद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे देङ्ग्रेकं स्मरामि श्रौतस्मार्तादिकं कर्मणिखिलं येन सूत्रितं तस्मै समस्तवेदार्थविदे विकनसे नमः श्रीलक्ष्मीवल्लभारम्भां विकनो मुनिमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां भगवतो बलेन भगवतो वीर्येण भगवतस्तेजसा भगवतः कर्मणा भगवतानुगृहीतो भगवतानुध्यातो भगवन् ध्यात्वा भगवत्कर्म करिष्यामि तद्भगवानुनितां प्राणानागम्य अस्यां श्रोतो श्रीभगवदाज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपं श्रीमन्नारायणप्रीत्यर्थम् अस्यदेवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीमद्कलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य शेषाचलनिवासिनः श्रीभूमिनीलासमेत श्रीश्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं श्रीवैकानसभगवच्छास्त्रोक्तमार्गेण लोककल्याणार्थक्रियमाणवैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं सद्योऽङ्गकर्माङ्गं रक्षाबन्धकर्माङ्गम् औपासनाग्नौ आघारकर्माङ्गं माङ्गल्यानन्दकर्माङ्गं प्रधानहोमकर्माङ्गं राजहोमकर्माङ्गं सर्वोपकरणसिद्ध्यर्थं वृद्ध्यर्थं सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्यावाचनं करिष्ये आदौ विश्वक्सेनाराधनं करिष्ये मदङ्गं करकाराधनं करिष्ये ओं धारासप्तसुसमानुशेषो सरत्सरित्सो परिपूरितेषो अपोभिघ्नं प्रतिपादेशोत्ताकं सर्वगं शर्मा इदमापस्यवा श्रुतमा शान्ता शान्ततमा शुभा शुतमा पूता पूततमा पुण्या पुण्यतमा मेद्या मेद्यतमा अमृता अमृतरसाः पूता ब्रह्मपवित्रेण पूता सूर्यस्य रश्मिभिः ओम येते शतं वरुणगे सहस्रं विघ्निका पाशाविताः पुरुत्रा तेभ्यः देवा अमुञ्चन्दमरुतस्वस्त्या करके पाञ्चभौतिकमवाहयामि जले वर्णमवाहयामि वचेत्समवाहयामि रक्तामृतमवाहयामि सरस्वतिमवाहयामि वरुणाग्रमः इदमासनं वरुणाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाग्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि वरुणाग्रमः सुप्रीतः सुप्रसन्ना वरदा भवतो विश्वक्सेनं चतुर्बाहं शङ्खचक्रसमन्वितं जयापतिं शृङ्गकेतुं सुपुष्परदवाहनं ओमाग्नेयोगस्मात् विजामहे त्वा विश्वे सदात्तं महितो न शम्भो विरजन्ते सुनिदत्तां प्रैषामदेशोपदानामनादिः यामेशस्तां दलितां ददातो पद्माकरमण्डले ओं विशक्सेनमवाहयामि शान्तमवाहयामि हरमवाहयामि अमितमवाहयामि नित्यानपायनमवाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमवाहयामि वामे जिगामवाहयामि विश्वक्सेनाग्रमः इदमासनं विश्वक्सेनाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्सेनाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्सेनाग्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि सुपुण्याहं वाचयिष्ये वाच्यतां सुपुण्याहं करोमि कुरुष्व वस्तु प्रोक्षितम् अस्तु प्रजापतिप्रगतां प्रगतां भगवान् प्रजापतिः साम्यन्तघोराणि साम्यन्तपापानि साम्यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोराणि साम्यन्तपापानि साम्यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि साम्यन्तघोराणि साम्यन्तपापानि साम्यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि अतो देवा अवन्तरागतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि ददे पदं समोढमस्य भागं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यतगतोऽवतानि वस्पसे इन्द्रस्य गज्जस्सखा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवि वचक्षुरादतं तद्विप्रासायुपण्यवोचाग्रमाकं वस्सविन्दते विष्णोर्यत्परमं पदं भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवा भद्रं पश्येमाक्षविजत्राः स्तरैरङ्गैः सुष्ठुवाकं तस्तनोभिर्वशेमदेवगितं गिदागुः रतमिन्नुसरतो अन्तिदेवागत्रानश्चक्राजरसं तनूनां
पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मद्यारीरिडता गर्गन्तोः अदित्योऽन्तरिक्षमतिर्माता सपिता सपुत्रः विश्वे देवा अतिथिः पञ्चजना मयितिर्जवर्धिनित्वं यत्पुण्यं विषं यदा वै सूर्यमुदेति अतनक्षत्रण्डगति यावत् सूर्यो गच्छेत् यत्र जगण्यं पश्येत् तावत् कुर्वीत यत्कारी स्यात् पुण्यः एव कुरुते प्राणानागम्य अस्यां श्रोतोऽसिनः सुनः वैवाहमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्मणि पुण्याः भवन्तो ब्रवन्तो पुण्याः कर्मणोऽस्तु पुण्याः भवन्तो ब्रवन्तो पुण्याः कर्मणोऽस्तु पुण्याः भवन्तो ब्रवन्तो पुण्याः कर्मणोऽस्तु स्वस्ति न इंद्र वज्रस्वास्तु न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षोरिष्णो प्राणानागम्य अस्यां शोतोऽसिनः वैवाहमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्मणि पुण्यामस्तिं भवन्तो ब्रवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्यामस्तिं भवन्तो ब्रवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्यामस्तिं भवन्तो ब्रवन्तो कर्मणे स्वस्ति हृद्यास्म हव्यैर्नमसोमसद्या मित्रं देवमधिगन्नो अस्तु अनुराधा नविषा वर्धगन्तः हृतञ्जीविमरुदस्सवीराः प्राणानागम्य अस्यां शोतोऽसिनः वैवाहमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्मणि पुण्याहं वृद्धिं भवन्तो ब्रवन्तो कर्मर्जितां पुण्याहं वृद्धिं भवन्तो ब्रवन्तो कर्मर्जितां पुण्याहं वृद्धिं भवन्तो ब्रवन्तो कर्मर्जितां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपोविष्टामयापवस्थानवोर्जयसाधना आपो जनगता जनः उपमानस्वर्जनः पवित्रनिदर्शनिः यः पोता स पुनातमां पुनन्तमादेव जनाः पुनन्तमनमोधिकां पुनन्त विश्व आगमः चतवेद पवित्रवद पवित्रेण पुनाहिमां शुक्रेण देवतीत्यत अग्ने कृत्वा क्रतो गुम्रणो यत्ते पवित्रमक्षिषे अग्निविदमन्तरां ब्रह्मतेन पुनीमहे उमाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेण च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी पुनति दैव्याघात् यस्यै वक्वे सनवा वीतरुष्टाः तगावनसमाज्येषु वयज्ञस्यापदगौरगीनां वैश्वनरसविर्मा पुनातो वादप्राणेने शिरोमगोभूः द्यावा पृथिवीपगसापगोभिः वृतावरे यज्ञगे मा पुनीतां बृहद्भिः सविदस्त्रभिः वरजिष्टैर्देवमण्डभिः अग्ने दक्षैः पुनाहिमां येन देवा पुनतां येनापो दिव्यङ्कसः तेन दिव्येण ब्रह्मणाम् इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानीरद्येते संवर्धकम्बसं सर्वकं सभूतमश्नाते सुहितं मातरिष्वणाम् अवमानीर्यगद्येते संवर्धकम्बसं तस्मै सरस्वती दुहे क्षेरकं सर्परमतोदकम् अवमाने स्वश्चगने हुदगाहे पयस्वते संवर्धोरसः ब्राह्मणे समृतकं विधम् अवमानीर्दिशन्तनः हिमल्लोकमत अमं कामान् समर्दगन्तनः देवे देवैः समावृताः अवमाने स्वश्चगने सुदगाहे घृतश्चतः प्रविसंवृतोरसः ब्राह्मणे समृतकं विधम् येन देवा पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण अवमान्यः पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रं हृदोद्यामकं विरण्मयं तेन ब्रह्मविदोभयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्सु नीति सगमा पुनातो सोमस्वस्यावरुणः समीच्या यमो राजा प्रवरुणाभिः पुनातो मां चतुर्वेदामोर्जगन्त्या पुनातो तच्छम्यो रावणीमहे गातुं विज्ञागाम् धातुं विज्ञपतके दैवी स्वस्तिरस्वनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वञ्जिगातभेषजं षण्णास्तुद्यपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। प्राच्यां देवार्त्यजो मार्जगन्तां दक्षिणागां दशमाषाप्यचरो मार्जगन्तां प्रतीच्यां दिशिग्रहा प्रथवो मार्जगन्तामदीच्यां दिस्यापमोषतगो वनस्पतगो मार्जगन्तामूर्ध्वागां यज्ञः संवत्सरो यज्ञपदर्मार्जगन्ताम् अधोतरादरेर्नाखेभ्यो मार्जगन्ताम् ॐ मनोरणीयान् मगतो महीयानात्मा गुहागां निहितो सुजन्तोः तमकृतं पश्यति वीतशोको धातुप्रसादात् महिमानमीशं सप्त प्राणा प्रभवन्ति तस्मात् सप्ताचिरः समिदः सप्त जिह्वा सप्त इमे लोका यषुचरन्ति प्राणा गुहासगां निहिताः सप्त सप्त अतः समुद्रा गृहः सर्वेऽस्मान् स्यन्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावोषधगोरसाश्च येनैष भूतस्तुष्टत्यन्तरात्मा
ब्रह्मा देवानां पदवी कवीनां सर्वप्राणां नगशो मृगानां सेनो गर्ध्रा नागस्वधर्वनानागं सोमः पवित्र मर्त्ये तिरेभन्ने वरुणाग्रमः विक्षत्सेनाग्रमः पुनः पाद्यं पुनरर्घ्यं पुनराचमनीयं समर्पयामि यदा सकं विधास्तं प्रतिष्ठापयामि सपरार्थं क्षेमाय पुनरागमनाय च शेषाग्रमः इदमासनं शेषाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि याचमनीयं समर्पयामि शेषाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि शेषाग्रमः गृहोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि ओं स्वस्ति नो ममेतामश्विना भगस्वस्ति देवेतिर्नर्वणः स्वस्ति पूषा असुरो धातनः स्वस्ति द्यावा पृथिवीषु चेतुना स्वस्तगे वयो ब्रुवामहै सोमं वस्ति भुवनस्य यस्पतिः बृहस्पतिं सर्वागणं वस्तगे स्वस्तग आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्याढुस्तगे वैश्वानरो वसोरग्निस्वस्तगे देवा मधुस्ते स्वस्ति नो रुद्रपात्तं हासः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति वज्ये रेवती स्वस्ति न इन्द्रश्चाग्निस्ति नो ओदिते कृते स्वस्ति पन्था मनोचरेम सूर्या चन्द्रमसा आविवा पुनर्तताज्ञता जानता सङ्गमे महे स्वस्तगनं तार्क्ष्यमरिष्टणे महद्भूतं वागशं देवतानाम् असुरग्नमिन्द्रसकं समत्स बृहद्यशो नावमिवारुहेम अं होमुचमाङ्गिरसङ्गयञ्च स्वस्त्यात्रेगं मनसा जतार्क्ष्यं प्रगतपानिश्रणं प्रपद्येषु सम्भादे शवयन्नो अस्तु शुभगुं शुभम्
महोत्सकर्माङ्गमोपासनाग्नौ आघारं करिष्ये वां ये तोन्विन्द्रं स्तवामशुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुग्धैर्वा आवृद्धां संशुद्ध आसीर्वा नमत्तो इन्द्रः शुद्धो न आगहि शुद्धः शुद्धाभिरूतिभिः शुद्धोर्गिं विधारिगा शुद्धो मध्यः सौम्यः मयि देवाद्दृढमागसन्तां मय्याशीरस्तु मयि देवहूतिः देव्याहोतारावृन्तपूर्वे दृष्टास्याम तरुवासवीराः उद्दन्यमानमस्या अमेद्यं बपवाप्मानं यजमानस्य गन्तो शिवार्षन्नो माता पृथिवी तोकसाता तत्सवदर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि दिगागो न प्रचोदयात् गतप्रतीकगतगानिरग्नैर्कृते समिद्ध गतमस्यान्नं गतपटस्वासरितोपहन्ते कृतं पिबन् सगजा यक्षिदेवान् अवतिरमन्यस्म सरस्तिरमन्यस्म देवसवितप्रसुवा तत्सुदर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि दिगागो न प्रचोदयात् ब्रह्म च ज्ञानं प्रथमं पुरस्तावसीमतस्तरुचो वेन आवह स भूज्ञापमास्य विष्टासुतश्च विनुतश्च वः ॐ ब्रह्माणमावाहयामि प्रजापतिमवाहयामि हिरण्यगर्भमवाहयामि पितामहमवाहयामि ब्रह्मणे नमः इदमासनं सोमाभेनकं सोम अर्वन्तमासकं सोम वीरं कर्मण्यं दधातो साधान्यं दत्तमुदास्मै ॐ सोमवाहयामि यज्ञाङ्गमवाहयामि इन्दुमवाहयामि चन्द्रमवाहयामि सोमागर्मः इदमासनं ब्रह्मसोमादिभ्यो नमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षयिष्यामि समप्रोक्षयिष्यामि प्रोक्षयज्ञं देवतावर्धयत्वन्नाकस्य पृष्ठे जमानोऽस्तु सप्तर्षीणाकं सुकृतां मित्रलोकस्तत्रैवं यज्ञमजमानं च देहि ॐ प्रोक्ष पात्रादातावमाधागां पवित्रे स्तो वैष्णव्ये स्तो यज्ञे स्तो वागपूते स्तो विष्णोर्मणसा पूते स्तो यज्ञस्य पावने स्तः दिवे त्वा अन्तरिक्षाय गत्वा पृथिव्यै त्वा पोषा गत्वा आदित्यव्यञ्जनमसि ऊर्णां मृदन्त्वास्त्रणामि फाषस्तं देवेभ्यः विष्णवे नमः विष्णोस्तुपोऽसि इति प्राच्यां दक्षिणतो विष्णोस्तुपोऽसि उत्तरतो विष्णोस्तुपोऽसि पश्चिमतो विष्णोस्तुपोऽसि विष्णुमवाहयामि महाविष्णुमवाहयामि सदा विष्णुमवाहयामि व्यापिनाडमवाहयामि श्रुतासि घृतासि ध्रुवासि तारुणासि वनस्पत्यो देवेभ्यो शुन्दस्व पृथिव्यापो गृहीष्यामि को वो गृह्णात् स वो गृह्णात् ब्रह्मन्नवप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छ सोमावप्रणेष्यामि यजमानवाचं यच्छ प्रणययज्ञं देवतावर्धयत्तन्नाकस्य पृष्ठे जमानो अस्तु सप्तर्षीणाकं सुकृता मित्रलोकस्तात्रयोगिमान् च देहि ॐ प्रणगा प्रणयत्वापो देवी संसादिगन्तुनः संविढन्तां दृढपात्राणि देवगज्जागैः दक्षिणप्रणितो ब्राह्मेण तीर्थेन प्रजापतिमवाहयामि ब्रह्माणमवाहयामि इन्द्रमवाहयामि अग्निमवाहयामि सोमवाहयामि अग्निशोमानवाहयामि ब्रह्माणमवाहयामि इन्द्रमवाहयामि वसूनवाहयामि मरुतामवाहयामि रुद्राणवाहयामि अपौपस्पृश्याम् ओम श्रीविष्णुमवाहयामि बृहस्पतिमवाहयामि मित्रमवाहयामि वरुणमवाहयामि आदित्यानवाहयामि अश्विनामवाहयामि पूषणमवाहयामि कक्षमवाहयामि सोमवाहयामि औपासनिक विश्वान् देवान् सर्वदेवान् आवाहयामि आज्यपात्रे ओम ब्रह्मणेष्णुरपामि इन्द्रायष्णुरपामि वसुभ्योष्णुरपामि मरुद्भ्योष्णुरपामि रुद्रेभ्योष्णुरपामि आपावुपस्पृश्याम् ओम श्रीविष्णुरपामि बृहस्पतिष्णुरपामि मित्रायुष्णुरपामि वरुणायुष्णुरपामि आदित्येभ्योष्णुरपामि अस्भ्यां दुष्णुरपामि पूष्णेष्णुरपामि कक्षायुष्णुरपामि अक्षते सोमायुष्णुरपामि औपासज्ञष्णुरपामि निस्सेभ्यो देवेभ्यो सर्वदेवेभ्यो दुष्णुरपामि आज्यं तृप्पदश्रयामि चरम तृप्पदश्रयामि आग्ने ज्योतिरसि समिध स्वाहा अमृतमसवारुणमसि अन्तर्गं वक्षो अन्तरिता अरातयः प्रत्युष्टकं वृक्ष प्रत्युष्टा अरातयः तत्पदस्थापनात् तच्चित्तेन वैतेन सूर्यस्य तस्य विस्वाहा वाक्पदस्थापनात् तच्चित्तेन वैतेन सूर्यस्य तस्य विस्वाहा देवस्था सवितापनात् तच्चित्तेन वैतेन सूर्यस्य रश्मिविस्वाहा कलसम्पूर्णा वा समिधो गृहीत्वा मूलाघ्राभ्यां गदग्गस्पर्शयित्वा अभ्यर्च्य अक्षता आज्य चिरुभिः इमामे नैष्टकाभ्यनमः सन्तो इन्द्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरृतये नमः वरुणाय नमः
वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जतवेसे नमः सहोसे नमः अजराप्रवे नमः यज्ञपुरुषाय नमः उदरमुन्यस्व सहस्तिरमुन्यस्व देवसवितप्रसवाम् ओम अयंत यज्ञ आत्मचर वेदस्तेनेद्य सवर्धस्वदेर्दवर्तकचास्मान प्रजापतिमुत्सेनान्नाद्यन समेत स्वाहा वायुव्याधाग्नेगान्तं प्रजापतये स्वाहा निरुत्यादिशानान्तम् इन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्याग स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा आपौपस्पृश्य श्रीविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अश्विभ्यां स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा अक्षते सोमाय स्वाहा औपासनयज्ञाय स्वाहा इन्द्रस्वेभ्यो देवेभ्य स्वाहा स्वदेवेभ्य स्वाहा दर्व्याभिगार्या चलुं सावित्र्या गृहीत्वा जुक्वा व्यागति जुहोति ओं भूस्वाहा ओं भवस्वाहा ओं शिवस्वाहा ओं भूद्भुवस्वस्वाहा अयतेरमग्गुस्ता सहस्रेरमग्गुस्ता देवसवितप्रासावीः प्राणानागम्य अस्यां श्रोतो श्री श्रीनिवासवनः वैवाहिकमहोत्सकर्माङ्गमुपासनाग्नो आघारान्ते स्वरलोपे मन्त्रलोपे नियमलोपे श्रद्धालोपे कालविपर्यासे कर्मविपर्यासे सर्वदोषप्रायश्चित्तार्थम् अथवा देवदेविष्णाहुतिर्घोष्ये अतिरमुन्यस्व उदयमुन्यस्व सहस्तिरमुन्यस्व देवसवितप्रसवाम् वं मतो देवा अवन्तनगतो विष्णुभुजक्रमे पृथिव्या सप्तधाभिस्वाहा इदं विष्णुभुजक्रमे त्रेधानदे पदं समोढमस्तवागं सुरे स्वाहा त्रीणि पदावचक्रमे विष्णुर्गोपा अथाभ्यः धर्मान् धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यदगतो पदानि वस्पसे इन्द्रस्य गच्छस्सका स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवचक्षुरागतग् स्वाहा तद्विप्रासोऽपि पञ्चमोजाग्रवागं वस्समिन्दते विष्णोर्यत्परमं पदग् स्वाहा ॐ भूस्वाहा ॐ भुवस्वाहा ओं शवस्वाहा ओं भूद्भुवस्वस्वाहा अवितेरमग्गुस्ता देवसवितप्रासावीः लावण्य शृङ्गारराया लावण्य शृङ्गारराय लक्ष्मीनाथ ये वेळ नी विनोदानकेदायनेमि लावण्य शृङ्गारराय लक्ष्मीनाथ ये वेळ नी विनोदानकेदायनेमि लावण्य शृङ्गारराय పాల జలధి వంటిది పవ్వళించు నా మనసు గాలి ఊర్పులే కడళ్ళు కలదులోతు పాల జలధి వంటిది పవ్వళించు నా మనసు గాలి ఊర్పులే కడళ్ళు కలదులోతు చాలగా తొల్లి నీవు సముద్ర శాయివట చాలగా తొల్లి నీవు సముద్ర శాయివట ఈ లీల నీ వినోదానకేదాయనేమి లావణ్య శృంగారరాయ లక్ష్మీనాథ ఏ వేళ నీ వినోదానకేదాయనేమి లావణ్య శృంగారరాయ
నిక్కపు భూమి వంటిది నెలవుకో నా మనసు పెక్కులిన్ని యుగలవు పెరుగుచుండు నిక్కపు భూమి వంటిది నెలవుకో నా మనసు పెక్కులిన్ని యుగలవు పెరుగుచుండు పుక్కట తొల్లియు నీవు భూసతి మగడవట పుక్కట తొల్లియు నీవు భూసతి మగడవట ఎక్కువ నీ వినోదానకేదాయనేమి లావణ్య శృంగారరాయ లక్ష్మీనాథ ఏ వేళ నీ వినోదానకేదాయనేమి లావణ్య శృంగారరాయ భగవతో మహాపురుషస్య శ్రీమదాదినారాయణస్య అచింత్యా ప్రతిశక్త్యాభ్రయమానస్య మహాజలోకస్య మధ్యే పరిభ్రమమానానామనేకకోటి బ్రహ్మాండానాం ఏకతమే పృథవ్యప్తేజో వాయురాకాశమదహంకార వ్యక్తావ్యక్తసప్తావరణైరావృతే అస్మిన్ భగతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తిశ్రీవరాహ కూర్మానంతాష్టదిగ్గజో పరిప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానామూర్ధభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షణ్లోకానాం అధోభాగే మహానాలాయమానస్య పణిరాజస్య దేశస్య సహస్రపణమణిమండలమండితే ఐరావత పుండరీకవామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రతీకాఖ్య అష్టదిగ్దంతి శుండాత్తండోత్తంభితే అమరావతి తేజోవతి సంయమని రక్షోవతి సింధుమతి గంధవత్యలకావతి యశోవతీతి అష్టదేవపురీ విరాజితే ఇంద్రాగ్నేయమనృతి వరుణవాయు కుబేర ఈశానాఖ్య అష్టలోకపాలక పరిపాలితే లోకాలోకాచలవలగితే లవనేక్షుసురాసర్పతి క్షీరసద్దోదకాఖ్య సప్తార్నవ పరివృతే జంబూప్లక్ష కుశక్రౌంచ సాకసాల్మలీ పుష్కరాఖ్య సప్తద్వీపద్వీపితే మాహేంద్రమలయ వింధ్య పారిగాత్రాఖ్య సప్తకులపర్వత విరాజితే భారత కిం పురుష హరీరావృత భద్రాశ్వకేతుమాల హిరణ్యకరమణక కురు వర్షాఖ్య నవ వర్షానాం మధ్యే భరతవర్షే ఇంద్రకసేరుతామ్రకవస్తి పున్నాగంధర్వ సౌమ్యవర్ణభరతాఖ్య నవకండానాం మధ్యే భరతఖండే మహాసరోరుహాకార పంచాశత్కోటియోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారణ్యే ప్రజాపతిక్షేత్రే కర్మభూమౌ అవంతి కురుక్షేత్ర సముద్రేకాగా పురదిగ్భాగే మేరోర్దక్షిణే పార్శ్వే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే సకల దేవతా సన్నిధౌ మమ అనేక జన్మసు ఇహ జన్మని చ హే దక్షిణవర్యంతం బాల్యయౌవన కౌమారవార్ధకేషు నగసి ప్రకాశే చ ఆవృత్త అనావృత్త మహాపాతక సమస్తిృతక్షగార్ధం దశపూర్వేషాం దశాపరేషాం మధ్వంస్యానాం మాతృవంస్యానాం సర్వేషాం పితॄణాం కుంభీపాకలోహిధామాతపసంగాత కాలసూత్రాది వివిధేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః ఉత్తీర్య శ్రీహరలోకే నివాసిద్యర్థం ద్విగుణీకృత అగ్నిష్టోమతిరాత్రాప్తోర్యామ శాంతప్ర వాజపేయ పౌండరీకాశ్వమేధాది హృతకృతో పుణ్యఫలావాప్యర్థం ఆమోద ప్రమోద సంమోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సామీప్య సారూప్య సాయుజ్యమితి చతుర్విధమోక్షబలసిద్ధ్యర్థం శ్రీ వికణో మునీంద్రమతానుసార్భిః భృగ్వాదిర్మన్వాదిర్విశిష్టాదిభిः దివ్య మహర్షిభిరుక్త గృహ్యధర్మశాస్త్ర పురాణ ఇతిహాస ప్రతిపాదిత కన్యాదాన కల్పోక్త సకల ఫలావాప్యర్థం కన్యాదానం కరిష్యే. అస్య శ్రీమదాదినారాయణస్య అనేకకోటి బ్రహ్మాండనాయకస్య అనంత కళ్యాణ గుణగణ గాంభీర్యస్య దివ్యమంగళ విగ్రహస్య సుదర్శన పాంచజన్య కౌమోదకీరందక శారంగాది దివ్యపంచాయుధరస్య శ్రీమతో వైకుంఠనాయకస్య శ్రీమద్వైకారసగవచ్ఛాస్త్రోక్తమార్గేణ ఆంగీర్ష భారగస్పత్య భారద్వాజత్రకారుషయ ప్రవరాన్విత
भारद्वाजगोत्रोद्भवस्य पञ्चव्यूहविभेदेन प्रवर्तमानस्य परतत्त्वविभवव्यूह अन्तर्गामी अर्चावतारस्वरूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणो नप्त्रे आङ्गीर्षभारगस्पत्य भारद्वाजत्रयाऋषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृतिस्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणो ख्यातिवशात् उत्पत्तिस्थले कारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गीर्षभारगस्पत्य भारद्वाजत्रयाऋषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवस्य समस्तदेवता निकुटमकुटमनिगणविजृम्भित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशर्मणः पुत्राय आङ्गीर्षभारगस्पत्य भारद्वाजत्रयाऋषयप्रवरान्वित भारद्वाजगोत्रोद्भवाय भक्तलोकपरिपालनाय किरीटहारकेयूरदिव्याभरणभूषिताय श्रीवत्साङ्कितवक्षस्काय दिव्यकौस्तुभालङ्कृताय दिव्यपीताम्बरधराय दिव्यमाल्योशोभिताय प्रपन्नपारिजाताय निजावताराय स्वर्णगरुडवाहनारूढाय अचिन्त्यात्पुतनित्ययौवनस्वभावलावण्य तेजोरत्नाकराय सकलशाखाध्यायिनो अखिललोकपवित्रगोत्राय श्रवणनक्षत्रे मकररासौ जाताय श्रीश्रीनिवासस्वामी परब्रह्मणे वराय ऋग्यजस्संस्कृतवेदाज्ञागनीं भार्गवत्स्यवनाप्नुमान् औरवेदलपञ्चानुषयप्रवरान्वित भार्गवसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं प्रातुनां सुराङ्गना संसेवितपादारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्थलनिवासिनीम् आनन्दगुणात्मिकां मूलप्रकृतिरूपाम् उत्तरपल्लवीनक्षत्रे कन्यारासौ जातां भृगोः श्रीदेवी नाम्नीमां कन्यां प्रणीमहे दास्यामि काश्यपावत्सारणै द्रवत्रगानुषयप्रवरान्वित काश्यपसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं सकलसुराङ्गना संसेवितपादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीम् अत्यन्तसौन्दर्यवतीं बहुश्यामलाङ्गीं रेवती नक्षत्रे मीनरासौ जातां कश्यपप्रजापतेः सङ्कल्पतनकां भूदेवी नाम्नीमां कन्यां प्रणीमहे दास्यामि कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणैर्युतां दास्यामष्टवेतुभ्यं ब्रह्मलोकजिगीषया कन्यां स्वलङ्कृतां सात्वीं श्रीलागसमेधसे भगतोऽहं प्रगच्छामि धर्मकामार्थिसिद्धये विश्वम्बरा सर्वभूता साक्षिणः सर्वदेवता इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणान्तकमलापतिः कन्यादानमुहूर्तः सुमुहूर्तोऽस्तु। ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಅಖಿಲಾಂಡಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ದೇವದೇವೋತ್ತಮ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮನಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಚ್ಚುಮೆಚ್ಚಿನ ದೈವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದೇ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕ್ಷೇತ್ರ. ಆ ಕ್ಷೇತ್ರದಿಂದ ನೇರ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಪುಣ್ಯಪ್ರದವಾದಂತಹ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಈಗ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಆ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಆಚರಿಸಿ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿರುವಂತಹ ಹರಿವಾಣ, ಅದರ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ, ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ಅರಶಿನ ಕುಂಕುಮ ಗಂಧ ಪುಷ್ಪ ಅಕ್ಷತೆಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಕೂಡ ಸಲ್ಲಿಸಿ ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೂ ಹಾಗೂ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೂ ಕೂಡ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಲಿದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೀತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನವನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೂ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಕೂಡ ತೋರಿಸುವಂತಹದ್ದು. ಹೀಗೆ ಅತ್ಯಂತ ಮುಖ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಘಟ್ಟ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವಂತಹ ಘಟ್ಟ. ಅದನ್ನು ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿವಾಹಿನಿಯ ಸೌಹಾರ್ದತೆಯಿಂದ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡೇ ನಾವು ನೋಡುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಇಂತಹ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ
ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಧಾವಿಸಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಬಂದಂತಹ ಆ ಭಕ್ತರು ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಅರ್ಚಕರು ಹೇಳಿದಂತೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿ ಆ ಸಂಕಲ್ಪದ ನಂತರ ಪೂರ್ಣವಾಗಿ ತಮ್ಮ ಈ 1 ಗಂಟೆಗಳ ಕಾಲ ಭಗವಂತನ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಸ್ಮರಣೆಯಲ್ಲಿಯೇ ನಾಮಸ್ಮರಣೆಯಲ್ಲಿಯೇ ತಮ್ಮ ಸಮಯವನ್ನು ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತಾ ನಾಮಸ್ಮರಣೆಯಲ್ಲಿಯೇ ನಿಮಗ್ನರಾಗಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೂ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ನೆರವೇರಿಸಿಕೊಡ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅದರ ವೈಭವವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಸಮಯವನ್ನು ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ಆ ಭಕ್ತರ ಆ ಸಂಕಲ್ಪದ ನಂತರ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನಡೆಸುವಂತಹ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಂದಿಗೆ ಅದರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಯು ಶಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆ, ಆ ಆರಾಧನೆಯೊಂದಿಗೆ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆಯ ಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪತ್ರಪುಷ್ಪ ಹೊರತು ಯಾದಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ. ಅದಾದ ನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲ್ಲಿ ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ವಿವಾಹ ದೀಕ್ಷೆ, ಪ್ರತಿಸರ ಬಂಧನ ಪೂಜೆ, ರಕ್ಷಾಬಂಧನ ಹೀಗೆ ಅನೇಕ ಹೆಸರುಗಳಿಂದ ಪ್ರಖ್ಯಾತಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ ಅಗ್ನಿಕುಂಡದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಗೆ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆಯ ನಂತರ ಹಾಲು, ಜೇನು, ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ತೆರೆಯ ಮರೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು. ಅದನ್ನು ಮಾಡಿ ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳನ್ನು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೂ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಕೂಡ ಸಮರ್ಪಿಸಿ ವಸ್ತ್ರ ಸಮರ್ಪಣೆ ಅನ್ನುವ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ಕನ್ಯಾದಾನ ಸಂಕಲ್ಪ ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿದ್ದಾರೆ. ಆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪರವರಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ವಂಶ ಪರಂಪರೆಯನ್ನು ವರ್ಣಿಸುತ್ತಾ ಬಹಳ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಯ ಈ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಆನಂದಕ್ಕಾಗಿ ಇರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವು ಮಾತ್ರ ಭಾಗಿಗಳಾಗದೆ ನಮ್ಮ ಬಂಧುಗಳನ್ನು, ಬಾಂಧವರನ್ನು, ಮಿತ್ರರನ್ನು ಭಾಗಿಗಳನ್ನಾಗಿ ಮಾಡುತ್ತಾ ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಿಭಾಯಿಸೋಣ. ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾದ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಈಗ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವಂತಹ ಘಟ್ಟವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಆತ್ಮೀಯ ವೀಕ್ಷಕರೇ, ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿರಿಸಿ ಅರಿಶಿಣ, ಕುಂಕುಮ, ಗಂಧ, ಪುಷ್ಪ, ಅಕ್ಷತೆಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಕೂಡ ಸಲ್ಲಿಸಿ ಈಗ ಇನ್ನೇನು ಕೆಲವೇ ಕ್ಷಣಗಳಲ್ಲಿ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಗೆ ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವು ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡಂಥವರಾಗಿ ಸ್ವಾಮಿಯ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪಾತ್ರರಾಗಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ವಿಷ್ಣೋರತ್ಯುತ್ತಮತ್ವಾದಖಿಲ ಗುಣಗಣೈಸ್ತತ್ರ ಭಕ್ತಿಂ ಗರಿಷ್ಠಾಂ ಸಂಶ್ಲಿಷ್ಟೇ ಶ್ರೀಧರಾಭ್ಯಾಂ ಮಮತ ಪರಿವಾರಾತ್ಮನಾ ಸೇವಕೇಶು ಯಸ್ಸಂಧತ್ತೇ ವಿರಿಂಚ್ಯಶ್ವಸನ ವಿಹಗಪಾನಂತರುದ್ರೇಂದ್ರ ಪೂರ್ವೇಶ್ವಧ್ಯಾಯಂ ಸಾರ ತಮ್ಯಂ ಸ್ಫುಟಮವತಿ ಸದಾ ವಾಯುರಸ್ಮದ್ಗುರುಸ್ತಂ ಸ್ಫುಟಮವತಿ ಸದಾ ವಾಯುರಸ್ಮದ್ಗುರುಸ್ತಂ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಇದು ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಆರಂಭವಾಗ್ತಾ ಇದೆ. ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಅಭಿಜಿನ್ ಮುಹೂರ್ತದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರುವಂತಹ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡಲಿ. ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥದಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಇಚ್ಛೆ ಇರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಅದನ್ನು ಪೂರೈಸು ದೇವಾದಿದೇವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ.
प्रजापतिः सोमगुं राजानमसृजतां तन्त्रगो वेदा अन्वसृज्यन्तां तान् हस्ते कुरुता अदः सीता सावित्री श्रीदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि। प्रजापतिः सोमगुं राजानमसृजता तन्त्रयो वेदा अन्वसृज्यन्ता तान् हस्ते कुरुता अदः सीता सावित्री भूदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि। माङ्गल्यधारणमुहूर्तः सुमुहूर्तोऽस्तु। అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక మోదముతో నొకమాని మొదల బోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక మోదముతో నొకమాని మొదల పోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక ఆది మూలమగు హరి ఆతుమ సేవించక ఆది మూలమగు హరి ఆతుమ సేవించక ఏ దైవములగన్నానేమి సెలవు అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక జావణదాంబదే యజ్ఞస్త్రే పౌత్రమకన్నరోధాత్ స్వాహా ఇమామగ్నిస్త్రాగతాం ఘారగపత్య ప్రజామస్యైన తుదీర్ఘమాయుః అసోన్యవస్థా జీవతామస్తు మాతా పౌత్రమణప్రపత్యదాగ స్వాహా ఓం భూస్వాహా ఓం భువస్వాహా ఓం శివస్వాహా ఓం భూర్భువస్వస్వాహా అవితేనమగ్గుస్తాదేవసవితప్రాసావీః ప్రణానాగమ్య అస్యాం శోదో శ్రీ శ్రీనాథునావైవాకమోత్సకర్మాంగముపాసనాగ్నో రాజహోమం గరిష్యే అవితరమున్యస్వ అనుదైరమున్యస్వ స్వస్తైరమున్యస్వ దేవసవితప్రసవాం ఇమాన్ లాజానామిత్యవిగార్యాం ఇమాన్ లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవధనాత్ తదగ్నేరణమన్యతాం ఇయన్నార్యపభ్రూతేగ్నౌ లాజానావపంతి దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా ఇమాన్ లాజానావపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాత్ తదగ్నేరణమన్యతాం ఇయన్నార్యపభ్రూతేగ్నౌ లాజానావపంతి
दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्तां ज्ञातयो मम स्वाहा इमान् लाजानावपामि समृद्धिकरणान् मम तुभ्यं च संवदनात् तदग्नेरणुमण्यताम् इयन्नार्यपभ्रूतेऽग्नौ लाजानावपन्ति दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्तां ज्ञातयो मम स्वाहा ओं भूस्वाहा ओं भुवस्वाहा ओं शिवस्वाहा ओं भूर्भुवस्वस्वाहा अवितेनमग्गस्तादेनमग्गस्तासोस्तेनमग्गस्तादेव सविधप्रासावीः प्राणानागम्या अस्यां शोतो श्रीश्रीनास्वनः वैवाहिकमहोत्सकर्माङ्गमोपासनाग्नो राजहोमान्ते सतोषप्रायश्चित्तार्धम् अथो देवैष्णवतिर्घोष्ये अवितिर्मन्यस्व सहस्तिर्मन्यस्व देवसविधप्रसवा ॐ मतो देवा अवन्तनागतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधा विस्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानदे पदं समोढमस्य भागं सुरे स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः उदर्माणधारगन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यति गतो अवतानि पस्पसे इन्द्रस्य गज्जस्सका स्वाहा तद्विष्णो परमं पदकं सदा पश्यन्ति सूरगः योजक्षरायुधग् स्वाहा तद्विप्रासायुपण्यवो जाग्रवागं वस्सविन्दते विष्णोर्यत्परमं पदग् स्वाहा ॐ भूस्वाहा ॐ भुवस्वाहा ॐ शिवस्वाहा ॐ भूर्भुवस्वस्वाहा अवितेनमग्गस्तादेनमग्गस्तादेवसविधप्रासावीः प्राणानागम्याम् अस्यां शोतो श्रीश्रीनास्वनः वैवाहिकमहोत्सकर्माङ्गमोपासनाग्नो कर्मसाद्गुण्यार्थपृष्टान्तो होमं करिष्ये अवितिर्मन्यस्व सहस्तिर्मन्यस्व देवसविधप्रसवां वों विदस्य कर्मणोत्तीर्षं विद्वान् विभाकरम् अग्नगे स्वाहा अग्नगेन्नाथाय स्वाहा अग्नगेन्नपतगे स्वाहा प्रजापतगे स्वाहा इन्द्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यः स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यः स्वाहा सर्वत्रैवादिष्टकं सर्वत्रैवानादिष्टं नमस्मै स्वाहा अग्नगे सृष्टकृते स्वाहा वास्तुपदे नमो वास्तुपतगे स्वाहा यन्म आत्मनो मिन्दाबुद्धिस्तत्पराः जतवेदा वजर्षणि स्वाहा पुनरग्निश्चक्षुरदात् पुनरेन्द्रो बृहस्पतिः पुनर्मे अश्वनायं चक्षुरात्तमक्षो स्वाहा इष्टेभ्यः स्वाहा वृदनष्टेभ्यः स्वाहा वेषं दृष्ट्यै स्वाहा निष्कृत्यै स्वाहा दौराद्यै स्वाहा दैवीभ्यः स्वाहा तनोभ्यः स्वाहा हृद्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा ॐ येदो ओषधिजीमहि स्वाहा समिदसि तेजोऽसि धूमगिते स्वाहा यमस्य धीमहि मृत्योर्मे पाहि स्वाहा सूर्यचक्षुर्मे पाहि स्वाहा सोमचित्तं मे पाहि स्वाहा वायोर्धीमहि प्राणान्मे पाहि स्वाहा ब्रह्मणो धीमहि बुद्धिं मे पाहि स्वाहा अग्निर्भुक्तग् स्वाहा वेदर्भुक्तग् स्वाहा द्योर्भुक्तग् स्वाहा पृथिवीभुक्तग् स्वाहा अग्निर्जेन्नग् स्वाहा वेदर्जेन्नग् स्वाहा द्योर्जेन्नग् स्वाहा पृथिवीजेन्नग् स्वाहा सप्तते अग्ने समिधः सप्त जग्मा सप्तऋषयः सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्रा सुधात्वा गजन्ते सप्तगोनीराप्रणस्व गतेन स्वाहा अग्निस्त्रिपद वेदस्त्रिपद द्यौस्त्रिपद पृथिवीस्त्रिपद ब्रह्माद्यास्तृप्यन्ताम् अवितेनमग्गस्तादेनमग्गस्तादेवस्तेनमग्गस्तादेव सविधप्रासावी दक्षिणोत्तरवायतान् देवताभ्यो नमः गदासकं यथास्थानं प्रतिष्ठापयामि सुपनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च पवित्रं मे भूयाः पूर्णमसि पूर्णं मे भूयाः सुदर्शन मे भूयाः सर्वं मे भूयाः प्राच्यां दक्षिणायां मरीच्यां ऊर्ध्वायाम् अधरायां मार्जगन्तां पश्चिमतः प्रतिपनगां दक्षिणतः प्रतिपनगां उत्तरतः प्रतिपनगां पश्चिमतो विष्णोः सदनमसि दक्षिणतो विष्णोः सदनमसि उत्तरतो विष्णोः सदनमसि प्राच्यां विष्णोः सदनमसि सर्वान् प्रसमोह्य ग्रन्थिं विसृज्य अद्भिः प्रोक्ष्य आप्यागन्तामिति च होति आप्यागन्तामापवोषधगोमृतां प्रसुतगच्छतमं गच्छतो न वृष्टिमेरगस्वाहा सुद्यन्तां देवसदनं सुद्यन्तां देवसदनं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमाकृतगोर्भूतिः आदित्यः सोमो नमः
त्रयायुषं च पदग्ने कश्यपस्य त्रयायुषं यद्देवानां त्रयायुषं तन्मे अस्तु त्रयायुषं दीर्घायुत्वाय फलाय शताय पदं च वर्तसे त्रयायुषम् आपोगिष्टामघापुवस्तानवोर्ध्ये सातना आपो जनगताचरः येत्ते अग्ने तेजस्ते नाहं तेजस्वी भूया संयत्ते अग्ने वर्चस्ते नाहं वर्चस्वी भूया संयत्ते अग्ने हरस्ते नाहं हरस्वी भूयासं मयि मेधां मयि प्रजां मय्यग्निस्तेजो ददात मयि मेधां मयि सौर्यो भ्राजो ददातु मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं मुदासना यत्कन्तमयादेव परिपूर्णं तदस्ते फाशितानि होमकर्मात्मकानि वै यानि तेषामशेषेण कृष्णान् स्मरणं परं कागेण वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि सकलं परस्मै नारायणागे समर्पयामि सर्वं श्रीश्रीनिवासार्पणमस्तु ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनःपाद्यं पुनरर्घ्यं पुनराचमनीयं समर्पयामि यदा सकं यथास्तां प्रतिष्ठापयामि सुवनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च अग्नये नमः पुनोपहारं समर्पयामि आज्योपहारं समर्पयामि अग्नये नमः आदित्यमगच्छ तत्सब्रह्मार्पणमस्तु सर्वं श्री श्रीभूमनीला समेत श्री श्रीनिवासार्पणमस्तु अक्षयं कर्म यस्मिन् परे स्वर्पितं प्रक्षयं यान्ति दुःखानि यन्नामतः अक्षरो योजरः सर्वदेवावृतः कुक्षिगं यस्य विश्वं सदा जादिकं प्रीणयामो वासुदेवं ದೇವತಾಮಂಡಲಾಖಂಡಮಂಡನಂ. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರಿಗೆ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿ ಪೂರ್ಣಾಹುತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿ ಅದರ ಫಲವನ್ನು ಅನಂತವನ್ನಾಗಿ ಮಾಡಿ ಭಕ್ತರಿಗೆಲ್ಲ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡತಕ್ಕಂತಹದ್ದು, ಭಕ್ತರಿಗೆಲ್ಲ ನೀಡುವಂತಹ ಅದ್ಭುತವಾದಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇರುವಂತಹದ್ದಾಗಿದೆ. ಅದಾದ ನಂತರ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರಮೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ, ಇದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಾದಂಥವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ತರವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿಯ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು. ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರಮೆಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿ ಇದೋ ಈಗ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಪುನಃ ತಾಯಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸುತ್ತಾರೆ. ಹೀಗೆ ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ನಮಗೆ ದರ್ಶನವನ್ನು ನೀಡ್ತಾ ಇರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿಯೇ ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿ ಎಡಬಲದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಸಂತೋಷಗೊಳಿಸಲಿದ್ದಾರೆ. ಆ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನ ದರ್ಶನವನ್ನು ಪಡಿತಾ ಇದ್ದಂತೆಯೇ ಭಕ್ತರಲ್ಲಿ ಆನಂದ ಅತ್ಯಧಿಕವಾದಂತಹದ್ದಾಗಿ
ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ಸ್ವಾಮಿಯ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ತಮ್ಮ ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಗೊಳಿಸ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ, ಫಲ, ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗೊಳಿಸ್ತಾರೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಶೇಷೇ ನಿವಾಸ ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పేరు కళా జవరాలే పెండ్లి కూతురు, పెద్ద పేరుల ముత్యాల మెడ పెండ్లి కూతురు. పేరు కళా జవరాలే పెండ్లి కూతురు, పెద్ద పేరుల ముత్యాల మెడ పెండ్లి కూతురు. పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. ನಮೋ